सबुठ भल जिन आप ईएमआई करके नहीं पारे जोटा कि अलग कौन भी स्टोर में अवेलेबल न थाए धर जड़े स्टूडेंट अच्छे हठात कि एत पैसा ना इन्वेस्ट करने सेकेंड हैंड लैपटॉप उपर कहीं भी ईएमआई दौन बट भाई स्टोर में आपको ईएमआई मिल सेकेंड हैंड लैपटॉप रे बजाज फाइनेंस भाई मैंने आज मुझे एमती स्टोर में आसिक पहुंची जोटी कि आपको वेराइटी टाइप्स लैपटॉप रो कलेक्शन देखा मिल जाव नुआ लैपटॉप भी मिल सेकेंड हैंड लैपटॉप भी मिल जब आपको पीसी दरकार पीसी बिल्ड करने चाहते सेटा भी आपको मिल जाव सहित जब आपको प्रिंटर दरकार आउ सीसीटीवी दरकार सबू सॉल्यूशन आपको गोटे जगह मिल गोटे छात तले मिल आम सहित अच्छा स्टोर ओनर भाई वेलकम टू इफेक्टिव ब्लॉगिंग ओडिया केमती अच्छा भाई भल अच्छे तो भाई आपन स्टोर को जो व्यूअर्स मैंने देखिए आसवे कौन बेनिफिट मिल कौन कौन प्रोडक्ट आप डील कर रिफर्बिश्ड लैपटॉप नुआ लैपटॉप सीसीटीवी प्रिंटर एवं आपनकर डेस्कटॉप आम स्टोर आप बेनिफिट कौन पाइपर आप सेकेंड हैंड लैपटॉप नियंतु कि नुआ लैपटॉप नियंतु कि डेस्कटॉप नियंतु 7000 जिनस उपरको आमर बजाज फाइनेंस अवेलेबल है कम बजेट रे जन बाहर पैसा नहीं जे नबा चाहूँगी आमर सेटा बजाज फाइनेंस अवेलेबल हो जाउची आमर रिफर्बिश्ड हो कि आपनकर नुआ हाउस से आपन बजाज फाइनेंस पाइजे माने सेकेंड हैंड लैपटॉप ऊपर तो कहीं भी दियंतनी हमर ईएमआई दियंतनी बट स्टिल आपण को फाइनेंस कर दोसंदी भाई शहीद नगर मार्केट रे सेकेंड हैंड लैपटॉप ऊपर आपन को मिल जिवो फाइनेंस माने आपण ईएमआई रे सेकेंड हैंड लैपटॉप माने बजट सेगमेंट रे आसुतो लैपटॉप सब किनि कि नै परिबे भाई को स्टोर रु तो भाई जो मैंने इंटरेस्टेड है आसे आप लोकेशन कर दिखाँ आमर लोकेशन हूँ प्लॉट नंबर 765 महर्षि कॉलेज रोड शहीद नगर स्टोर ना हूँ फ्यूचर ऑफ आईटी आप गूगल भी सर्च कले फ्यूचर ऑफ आईटी आप लोकेशन देखे दो गूगल मैप लिंक वीडियो डिस्क्रिप्शन अच्छे स्क्रीन पर भाई नंबर भी आम पकईदेबू डायरेक्टली से नंबर में कॉल करके आसतु जहाँ भी पसंद होची आपने डेफिनेटली भल प्राइस तो नहीं पारे ता सहित आपने ईएमआई करके भी नहीं पारे तो भाई स्टार्ट करिया वीडियो कोथरो लैपटॉप रो आज्ञा लैपटॉप जन देख परछंती किछटा लैपटॉप हमें शोकेस कर देइछु बहुत सारा कलेक्शन अछि बट सब तो देखै हबनी किछटा हमें सिलेक्टिव प्रोडक्ट आज आपन को देखैबू ता सहित भाई अलग कौन कौन सब प्रोडक्ट रहउछि केमती कोन सर्विस मिलुछि विषय भी अधिक हमें कथा हवा तो भाई एटू स्टार्ट कर दो आज्ञा जदी कहबा हमर सेकेंड हैंड लैपटॉप केतना को स्टार्टिंग होछि आपन हमर सेकेंड हैंड लैपटॉप भाई एबे जो स्टार्ट होछि आपनकर नुवा लैपटॉप तो रेट बढ़ी छि एबे हमर स्टार्ट हे जाउछि 10000 टका स्टार्ट हे जाउछि ओके 10000 रो सेकेंड हैंड लैपटॉप स्टार्ट होछि ठीक अच्छे जमी मो हाथ में डेल अच्छे भाई को मॉडल अच्छे एटा आपनकर अछि i3 रो 10 जनरेशन अछि 8 GB रो रैम 256 GB SSD एवं कंप्लीट लैपटॉप ऊपर 3 मास रो वारंटी आपन पाइबे जीएसटी बिल सहित एटा आपन पाइबे 18500 टका देखो लैटिट्यूड 3410 वाला मॉडल नंबर 18500 टका तो आपको मिल जिवो बट ता ऊपर भी आपको 3 मास रो वारंटी धर भाई वारंटी पीरियड भीतर कार किछि प्रॉब्लम हला देखो भाई हमर मार्केट रे आपन सेल होतबो मदरबोर्ड ऊपर 3 मास हमर टोटल आपनकर कीबोर्ड स्क्रीन बैटरी जहाँ सबू ऊपर आपनकर 3 मास वारंटी माने किछि भी खराब हले आपनकर रेस्पोंसिबल 3 मास ओके ओके ठीक अछि किछि किछि स्टोर आपन जानिथिबे जे समस्त कोन मदरबोर्ड ऊपर आपन वारंटी दोछु आ कोनोसी प्रोडक्ट ऊपर हम रिस्क नबुनी बट भाई को स्टोर आपन जदि लैपटॉप नौछंती किछि भी प्रॉब्लम हला आपनकर 3 मास भीतर यदि किछि भी प्रॉब्लम होछि से बोले कीबोर्ड हो बैटरी हो किमा जहाँ भी भाई का रेस्पोंसिबिलिटी भाई आपन को सर्विस प्रोवाइड करिवे तो एटा जिम थिला 18500 टका ना भाई आज्ञा ओके एटा गोटे देखतो ये भी सेंदी डेल रो अछि आज्ञा एटा भाई को मॉडल ता एटा डेल रो रहइबो आपनकर 3420 i3 रो 11 जनरेशन i3 11 जनरेशन आज्ञा ओके एटा भी सेंदी ब्रांड न्यू कंडीशन अछि जेम देख परछंदी भीतर भी आपन देख परथे तो यार केमती को प्राइसिंग रहइबो भाई एटा भाई आपन को आसीबो 20000 3 मास वारंटी सहित ओके 20000 3 मास वारंटी सहित आज्ञा याद भी सेमती माने सब पार्ट्स ऊपर वारंटी रहइबो ठीक अछि तो एटा भी आपन गोटे बढ़िया लैपटॉप देखा मिल जाउछे तो भाई किछि किछि लोग खोजंती जे हमको गेमिंग लैपटॉप दरकार आज्ञा ठीक है जीपीयू वगैरह थिबो तादरे गेम खेली परिया सेमती भी आपन बगर रे हां गेमिंग लैपटॉप भाई हम बगर अवेलेबल हे जाउची आपनकर एचपी रो हो कि आसूस रो हो हम बगर अवेलेबल हे जाउची सेकंड हैंड भी अवेलेबल होबो तो सबुठ भल जिन आप ईएमआई करके नहीं पारे जोटा कि अलग कौन भी स्टोर में अवेलेबल न थाए धर जड़े स्टूडेंट अच्छे हठात कि एत पैसा ना इन्वेस्ट करने सेकेंड हैंड लैपटॉप उपर कहीं भी ईएमआई दौन बट भाई स्टोर में आपको ईएमआई मिल जाए सेकेंड हैंड लैपटॉप रे बजाज फाइनेंस आज्ञा एटा गोटे अच्छी आसूस रो भाई एटा आसूस रो अछि एमडी रो 4 GB 500 GB हार्ड डिस्क अछि ओके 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 तो जम देख परछंती एटा कोन गेमिंग लैपटॉप कि ना एटा आपनकर नॉर्मल ओके ठीक अच्छे एठी आपन देख परथे केते फ्रेश कंडीशन आपन देखा मिल जाउची कोन से जगह स्क्रैच पैच किछि नै पूरा पूरी ब्रांड न्यू कंडीशन रहबा आसूस रो पूरा पूरी बड़ लैपटॉप नै कि आज्ञा एटा 15 इंच लैपटॉप होते आज्ञा देखो ए टाइप रो अछि बैटरी बैकअप भाई सबुथरे केनतो बैटरी बैकअप देखो हमर जोडे इंपोर्ट लैपटॉप रहउची भाई जोडा इंपोर्ट लैपटॉप आपन जोडा 3 मास वारंटी रहउची इंपोर्ट लैपटॉप आपनकर 2 ରୁ 2.5 घंटा बैकअप दो आ इंडियन लैपटॉप जोटा सेटा हमर मासे वारंटी रहउची जोडा माने कस्टमर रीसेल लैपटॉपटा मासे वारंटी रहउची सेटा 1.5 घंटा ରୁ 2 घंटा बैकअप दो बैटरी ओके ओके तो इंपोर्टेड भी रहउची इंडियन भी रहउची तो इंडियन रे आपण मासे रहउची आ एथरे 3 मास रहउची ऑब्वियसली यदि आपण इंडियन लैपटॉप नेबे तो तार प्राइस भी सही से टिके कम रहइबो
जदि इंपोर्टेड नौछंती आपनकर बेनिफिट अधिक मिलुची वारंटी सहित आपनको भलो कंडीशन वाला लैपटॉप भी मिल जिवो मैकबुक भी जो मानको दरकार थिला एप्पल रो मैकबुक दरकार थिला देखंतु मैकबुक भी बढ़िया कंडीशन आपको देखा पे मिल जिवो एटा भाई को सीरीज टाइप मैकबुक रो एटा मैकबुक एयर हबो A1706 हबो इंटेल रो हबो आपनकर ओके ओके मैकबुक प्रो आज्ञा तो यार केमती को प्राइसिंग रखछन भाई एटा आपनको आसी जिवो 29000 टका 29000 आज्ञा एटा जदी जने वर्तमान मार्केट रे नुवा किनिबो ताको केतरा कोन आसी नुवा किनले भाई देखंतु एबे तो ए सीरीज ये बंद हलानी एबे जदी आपण मैकबुक M4 की ये कोनछन आपनको 1 लाख प्लस ओके ओके ठीक अछि एटा 29000 टका रे मिल जिवो ना कि आज्ञा देखो केते बढ़िया कंडीशन रे अछि जदि मैकबुक किना पे चाहते सेटा भी भाई को स्टोर रे अवेलेबल अछि आ गुटे देखि देबा ये भी संदि डेल रे अछि ये कौन बिजनेस सीरीज एटा बिजनेस सीरीज लैपटॉप रे कॉर्पोरेट लैपटॉप सब इंपोर्ट लैपटॉप कॉर्पोरेट इंपोर्ट लैपटॉप बिजनेस सीरीज रे अछि डेल रो एटा भाई केमति कोन रहउछि एटा आपनकर i7 रे रहइबो i7 रो 6 जनरेशन रहइबो 8GB 256GB SSD रहइबो ओके यार केमति कोन प्राइसिंग रहइबो एटा आपनको आसी जो 17000 टका ओके 17000 रे आज्ञा 17000 टका रे i7 लैपटॉप आपण माने नै परिए भाई को स्टोर को आसी कि ये गोटे देखुथिबे Lenovo रो थिंकपैड अछि i5 रो 10 जनरेशन 8GB रो RAM 256 SSD ओके आपण एटा टोटल कंप्लीट 1 ईयर रो वारंटी आधरे पाइबे 1 ईयर वारंटी 1 ईयर वारंटी हमें 1 ईयर वारंटी लैपटॉप रे भी डील करछु एटा 1 ईयर पूरा वारंटी आपण टोटल सब स्पेयर ऊपर 1 ईयर रो वारंटी पाइ परिबे ओके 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 तो यार केमति को प्राइसिंग रहबो एटा आसी जो आपनको 28200 टका 28200 आज्ञा पूरा ब्रांड न्यू तो कोन नुआ ही अछि ओ 28200 रे गोटे वर्षर वारंटी आज पर्यंत सेकंड हैंड लैपटॉप रे बोधे हमें केबे कोठी सुन नथले जे गोटे वर्षर वारंटी कोठी मिलुथबो बट भाई का स्टोर रे अछि आसी चेक आउट कर परिबे ए पर्टिकुलर आइटम रे ना कि आज्ञा ओके ता मॉडल आसी जाउजी ये गोटे मॉडल हबो एटा भी आपण वर्षे वारंटी पाइबे i5 रो 10 जनरेशन देखंतु i5 रो 10 जनरेशन डेल कंपनी रो अछि आदरे भी वर्षे वारंटी आज्ञा ठीक अछि ये केमति प्राइसिंग एटा आपन आसी जीवो 26500 26500 ओके यार सब माने नुआ जतले किना होतला केमति को प्राइसिंग पड़तला सब एगुडा देखन भाई हमर एगुडा सब कॉर्पोरेट सीरीज लैपटॉप जेहेतु आपनकर मार्केट रे जो हमर सेल होज कंज्यूमर सीरीज टू जाहले भी 15-20 हजार टका अधिक रहइबो सब ओके तो माने एई कॉन्फ़िगरेशन सहित केमति कोन प्राइसिंग सब आसे मार्केट एबे देखो एबे जो मार्केट रो सिचुएशन अछि एबे i3 लैपटॉप आपनकर 50000 प्लस हे गेलानी i3 लैपटॉप 50000 प्लस 50000 52000 प्लस हे गेलानी ओके ओके ठीक अछि देन एटा भी गोटे अछि डेल रो प्राय तो डेल ही अधिक क्वांटिटी अछि ना कि आज्ञा ये भी लैटिट्यूड 3420 मॉडल आज्ञा या प्राइस भी सेम ठीक अछि एटा आपनकर गोटे Lenovo रो थिंकपैड हबो हां Lenovo थिंकपैड i5 रो 10 जनरेशन 8GB RAM 256 SSD ओके ओके एबे एटा आपण 21000 टका पाइबे मासे वारंटी रहइबा ओके एटा इंडियन ताले आज्ञा देखंतु 21000 टका रे मासे वारंटी आपन मिल जिवो जेतु इंडियन लैपटॉप अछि यार कंडीशन भी बहुत बढ़िया अछि तो आपण माने आसी कि डेफिनेटली चेक आउट करंतु କିନ୍ତୁ डेल ला टच स्क्रीन लैपटॉप अछि एटा i5 जनरेशन अछि पूरा टच सेंसर सहित आपन देखा पे मिल जिवो आराम से ले आपण माने एटा भी नहीं परिबे बहुत ही बढ़िया कंडीशन अछि पूरा ब्रांड न्यू कंडीशन रे केमति को प्राइसिंग रहबो यार एटा i5 रो 11 जनरेशन रहइबो आपनकर 3 मास रो वारंटी रहइबो एथिरे आपन एटा 29000 टका आसीयो 29000 टका रे टच स्क्रीन डिस्प्ले सहित टच स्क्रीन टाइप सी चार्जिंग सहित ओ भाई टाइप सी चार्जिंग भी अछि देखंतु याद रे एटी आपन टाइप सी चार्जिंग भी देखा पे मिल जाउछि तापर भाई नेक्स्ट देखिबा आ गोटे मैकबुक देखिबा एटी एटा गोटे मैकबुक अछि ओके मैकबुक एयर एटा मैकबुक एयर रहइबो A2179 रहइबो 16GB RAM 256 SSD ओके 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 एटा आपण मात्र हम पाकुर 3 मास वारंटी सहित आपण पाई परियो मात्र 33000 टका 33000 ओके ठीक अछि तापर आ ये गोटे आपण HP रो पाई परियो i5 रो 10 जनरेशन लैपटॉप 440G7 रहइबो ओके 440G7 8GB RAM 256 SSD एथरे आपण मासे वारंटी रहइबो आपण को एटा आसीओ 26000 टका ओके 26000 रे आपण को HP रे एते सुंदर लैपटॉप देखिया पे मिल जाउछि त आपण को जोटा भी पसंद आछे ना भाई को गोटे कॉल कर दियंतु काना प्रतिदिन लैपटॉप आछे प्रतिदिन सेल होउछि सेतपै कि करंट टाइम रे जतो आपण आसुसंदी स्टोर विजिट करसंदी से समय कोन लैपटॉप अछि भाई को डायरेक्टली कॉल करी पचारि परिबे भाई आपण को सब इन्फॉर्मेशन दे देबे यदि आपण किछि भी पसंद होछि एठू परचेस करी नै परिबे विथ EMI करी भी नै परिबे तापर भाई एटा गोटे डेल रो अछि एटा गोटे डेल रो आपण i5 रो 8 जनरेशन रहइबो 8GB RAM 256 SSD रहइबो लैटिट्यूड 3400 एटा आपण मात्र 19500 टका हम पाकर पाई परिबे मासे वारंटी सहित मासे वारंटी सहित 19500 ना कि आज्ञा देखंत ये भी संदि बहुत ही बढ़िया कंडीशन रे अछि तो आसी डेफिनेटली चेक आउट कर परिबे तो एबे हमें देखुथलो आपन को सेकंड हैंड लैपटॉप्स भाई आपण नुवा लैपटॉप रे डील करसुन आज्ञा नुवा माने को ब्रांड रे सब नुवा हमें सर HP डेल Lenovo Asus Acer
ओके MSI सब डील ब्रांड रे डील करछु ओके तो नुआ लैपटॉप रे भी ईएमआई अछि आदरे भी ईएमआई अछि तो एठी किछटा लैपटॉप भी रखा है आपण जेन देख परसंती एगोटा सब लैपटॉप गुडा तो आगे आगे देखो एचपी रो पूरा नुआ नुआ लैपटॉप भाई पाखे सब अच्छी आपन एतला आसीबे भाई आपन को कंप्लीटली गाइड दे देबे गाइडेंस सहित आप देखो लैपटॉप सब किणी नियंतु एठी देखो एचपी रो बहुत सारा लैपटॉप अच्छी डेल जो दरकार जो मानू डेल रो भी आपन को लैपटॉप सब मिल जो भाई का स्टोर रे सो आपन निज मन पसंद लैपटॉप बाछी नहीं पारे यदि सजेशन दरकार भाई अच्छा भाई को आसिक आप सजेशन पचारि पारे डेस्कटॉप दरकार देखो डेस्कटॉप भी भाई पाखे अवेलेबल रुहे डिस्प्ले अच्छे डेस्कटॉप अच्छे जो मैंने पीसी बिल्ड करने चाहते से भाई आप बिल्ड कर दी पीसी हमर भाई स्टार्ट हो जाउची 9999 टंका पूरा कंप्लीट सेटअप सहित आपन 1 ईयर वारंटी रहिबो पूरा सेटअप 9999 टंका आपन पाइबो ओके ऑलमोस्ट 10000 आ जदि जणको गेमिंग पीसी बिल्ड करेर अछि गेमिंग पीसी हेले आपनकर कॉन्फ़िगरेशन कोन दरकार हमहु सेंड कले हम संगे संगे प्राइस दउ सेठी ये ओके तो कोटेशन भाई आपन को दे देबे आपन को कोन कॉन्फ़िगरेशन दरकार को गेम खेला पई चाहछन सेटा टिके स्पेसिफिकेशन सहित भाई को पठेले भाई आपन को गाइड कर देबे एठी किंतु गेमिंग पीसी भी बनौ गेमिंग पीसी भी भाई हम बनाउ जदि आपन किछि भी लैपटॉप किनुसंती भाई आपन को स्पेशल किछटा गिफ्ट भी देबे भाई कोन गिफ्ट रे मिलियो भाई गिफ्ट रे आपन रहइबो लैपटॉप रो ओटे बैग रहइबो एचपी किबा डेल रो जो लैपटॉप नउजंती तार ओटे प्रीमियम बैग रहइबो आपन को वायरलेस रो ओटे माउस रहइबो एटा वायरलेस माउस आज्ञा वायरलेस माउस रहइबो एटा ओके एवं गोटे आपन कीबोर्ड रहइबो ओके आपन गोटे माउस पैड रहइबो प्लस आपन गोटे कीबोर्ड प्रोटेक्टर रहइबो ओके पांचटा जिंस कंप्लीटली फ्री रहइबो आपन जते टोर लैपटॉप परचेज करन हम स्टोर सब थरे आपन को 5-5टा गिफ्ट कंपलसरी ठीक अछि ता सदा प्रिंटर कथा टिके कोन प्रिंटर रे केमति कोन डील करसंते प्रिंटर हमें डील करछु आपनकर एप्सन हो एचपी हो ब्रदर्स हो कैनन हो प्रिंटर हमें डील करछु एवं प्रिंटर हमर स्टार्ट हे होछि 9999 टका ओके आपनकर जो थरे प्रिंट स्कैन कॉपी 1 ईयर वारंटी सहित ओके ठीक अछि जदी कहबा बजट सेगमेंट जो माने पर्सनल यूज पे नोसंती सेही टाइप रो प्रिंटर भी रहउछि प्रिंटर आज्ञा सेमती भी रहउछि सेतरे आपन ऑफिशियली वर्क आपन प्रिंट स्कैन कॉपी सब करि आज्ञा ओके प्रोफेशनल टाइप रो रहउछि सेटा आ जो मानको सीसीटीवी कैमरा दरकार घरे इंस्टॉल करा पय नसन ताको कोन आपन केवल सीसीटीवी कैमरा दसन पूरा पूरी सर्विस सहित नै सर्विस सहित हमर स्वतंत्र पिला अछंती आपनकर डील क्लोज हला परे पिला जाई आपन घरे इंस्टॉलेशन कर दे आसी ठीक अच्छे तो वैरायटी टाइप्स रो कैमरा रे भी भाई डील करछन जेन देख परछन सीपी प्लस रे भी आपन को बहुत सारा कैमरा देखा पई कि मिल जिवो जो माने निज घरे किबा ऑफिस रे कंप्लीटली सीसीटीवी सेटअप करा पई चाहछन से मन नै परिबे हिग विजन रे भी देख परथबे बहुत सारा भलो भलो आपन को कैमरा देखा पई मिल जिवो डोम कैमरा अछि तापरे ए टाइप रो बुलेट कैमरा भी देखा पई कि मिल जिवो बहुत टाइप रो सेटअप अछि कैमरा रे भी जो डील करछन कैमरा जदी जने निज घरे पूरा पूरी सेटअप करा पई चाहे केते कोन मिनिमम बजट भाई हमर रहि जाउची 10499 टंका कैमरा सेटअप टा टोटल एवं सर्विस चार्ज जो पिला जो इंस्टॉलेशन करियागु सेटा एक्स्ट्रा रहइबो माने किलोमीटर हिसाब रे देखि कि एक्स्ट्रा रहइबो सेट ठीक अछि जो 10000 समथिंग कहले सेतरे सब माने आस जिवो आपनकर सब आसी पूरा सेटअप टा ओके केतरा कैमरा कोन रहइबो चारटा कैमरा सहित डीवीआर सहित सब बहुत बढ़िया कथा तो को ब्रांड रे भाई खास करके डील करछन कैमरा रे हमें कैमरा डील करछु आपनकर सीपी प्लस हिगविजन हाई फोकस तो आउथरे मु कहया पय चाहूची जदी आपण कोनोसी भी प्रोडक्ट भाई को पाखरु किनुसंती आ आपनकर बजट होची 7000 ऊपर माने 7000 प्लस रो जदी आपण शॉपिंग करसंती ता ऊपर भाई आपनकर ईएमआई करे देबे बजाज फाइनेंस रे आपनकर ईएमआई हे जिवो ता सहित एठी आपन को प्रॉपर इन हाउस सर्विस भी मिल जिवो जदी आपनकर लैपटॉप नोसंती किछि खराब हला सेटाई भाई आपन को सर्विस करि दे परिबे भाई जदी प्रिंटर खराब होची तार भी सर्विस रहउची आज्ञा माने को प्रोडक्ट रे सब सर्विस रहउची हमर मेन फोकस रहउची आपनकर सर्विस रे आपनकर लैपटॉप डेस्कटॉप आपनकर प्रिंटर हे जाऊ आपनकर आईमैक हे जाऊ एप्पल लैपटॉप हे जाऊ बेसिकली हमर सर्विस रे एही ब्रांड ऊपर हमर फोकस आपण ऊपर भी सर्विस सेंटर अछि देखे देबो ओके ओके तो आमे तो वर्तमान स्टोर रे थिले टिके ऊपर को जिबे देखिबा कोन केमती कोन सर्विस सेटअप रहउची बिकॉज़ आपण जेतु गोटे लैपटॉप किनि कि नोसो जदी केबे भी फ्यूचर रे प्रॉब्लम होउची किबा प्रिंटर रे केबे किछि प्रॉब्लम होउची तो तार प्रॉपर सर्विसिंग भाई को पाकर आपण मिल जिवो टेंशन ना पई पड़िबोनी किबा अलगा कोनोसी जगह को जिबा पई भी पड़िबोनी एडी ही प्रोडक्ट किनिबे एडी की आसी के सर्विसिंग करके नेकी जिबे तो भाई टिके ऊपर जिबा देखिया आपनकर तो फ्यूचर ऑफ आईटी रो ग्राउंड फ्लोर रे प्रोडक्ट सेल हुए आ फर्स्ट फ्लोर रे आपन को मिल जिवो कंप्लीट सर्विस पॉइंट लैपटॉप हो किबा पीसी हो जदी खराब हे जाईची ताले एठी के नेकी आसंतु अफोर्डेबल प्राइस रे सर्विसिंग करके नेकी जांतु ता सहित जदी आपनकर हार्ड ड्राइव करप्ट हे जाईची डाटा रिकवरी करबा पई चाहउसंती सेही फैसिलिटी भी एठी अवेलेबल अछि ता सहित एठी प्रोफेशनल ट्रेन टेक्नीशियन अछंती जो माने कि आपनकर लैपटॉप हो किबा पीसी रो जे कोनोसी भी प्रॉब्लम रो सॉर्ट आउट करि परिबे तो केमती लागले आज रो वीडियो डेफिनेटली हमको कमेंट करके जणेबे एते सारा बडे बडा लैपटॉप भी देखेलु ता सहित
गोटे बहुत ही बढ़िया ऑफर आपको दिहला भुवनेश्वर में फास्ट टाइम पे कि सेकेंड हैंड लैपटॉप ऊपर ईएमआई मिलला जोटा कि आगुरी केबे मिलू नथिला तो डेफिनेटली ऑफर रा फायदा उठांतु एठी आसी के ढेर सारा शॉपिंग करके नेकी जांतु भाई थैंक यू सो मच हमको एसरा प्रोडक्ट देखि दिबारु आज भाई गाइस वीडियो एथि थिला देखाबा पुनी आउ गोटे जबरदस्त वीडियो से बंदा विदाय दियौ नमस्कार जय जगन्नाथ। वीडियोटी होची गोटे पेड कोलैबोरेशन वीडियो तो किछि भी किनिबा पूर्व प्रथमे वेरीफाई करंतु जदि आपनको ठीक लागुची ताहाले ही किनंतु।